दादा रे दादा, कतका कन बर्तन निकाले हे तोर मैडम, हैं? काय बोजथे रे तोर मैडम हर, हैं? तभे अतका कन मोटल्ली हावय, त एकदम खा खा के, खा खा के मोटल्ली होथे। अउ दादा रे, दे बर्तन मांजत मांजत त मोर जंउहर निकल जाही रे, हैं? भगवान कसम, एकर घर ला छोड़िहां, एकर घर ला छोड़िहां, हाँ, कतका कन बोजथे रे, छी, अतका कन त मोटल्ली हो गए हो, कथे मैं कि एक्सरसाइज करिहां, तइसे करिहां, तइसे करिहां, काय नहीं परी त एक्सरसाइज करबे, अतका कन बोजथस त, त मांजत मांजत मर जाहां रे। नहीं मैडम, कुछु नहीं कहा था, कुछु नहीं कहा था। आय कहा था कि कतका थोड़कन का बर्तन निकाले हा करके। हाँ, हाँ, हाँ। छुटकी तो कतका कन बोजथे सारी ह। त सब ला मांज ला, धार निकाल लेथंव। सब ला फेंक दंव, से लागत हे, त। अतका बड़े घर ला काय बर बनवाइस, तेला नहीं समझे पाथंव, हाँ? हाँ? रहे बर दू झन हे पाना प्राणी, हाँ? त अतका बड़े घर ला बनवा के रखे हे, हाँ? भूतवा मन बर बनवा हे लागत हे, त दू झन तो हवे, अउ कोनो नहीं हे, त वही तो कहा तो, हाँ? हाँ? हाँ, त धो डाले ओकर कार ला, हाँ? हाँ, कार में जाके नहीं, अभी बैठ के झटक ले बैठ जाथे एकदम वही में। हाँ, मोटल्ली अतका कन बर्तन निकाले रहिथे। धोए हों भैया, पूरा ला धोए हों। ए दे पोछा झाड़ू करिहां, हाँ। एकर घर म ना भारी बर्तन, कोन जनी काय बोजथे तेला नहीं समझ। अतका बड़े घर बनवाए के का जरूरत, ले त बता तो, हाँ? हाँ, दू झन प्राणी मन हवय, तभो नहीं कोन जनी का बजे। ए, तेला सोफा ला ना रोजे तेला सेट करके जाए रही, समझे? आ कोन जनी कैसे धड़ंग ले बैठथे, देखही तक गरियाही, कैसे धड़ंग ले बैठथे ना, पूरा सोफा अस्त व्यस्त हो जाथे भैया। रोजे ठीक करथों, रोजे ठीक करथों। देख तोर आँखी तीर म ठीक करके जात हों, देखे, अब आही ना धड़ंग ले जे बैठ जाही। हाँ, तहले मोर रिमोट लेके दे ला, दे ला, दे ला, दे ला, ऐसे बदलत रही, देखत रही, देखत रही टीवी में। हाँ, हाँ। काय करबे भैया, गरीबी तो हे त करे बर परही, परंतु नहीं भैया, एकर घर ला छोड़िहां, एकर घर ला, हाँ, एकदम कंजूसनी हे, एक कप चाय ला नहीं पूछय, त एक कप चाय ला नहीं पूछय, त तोला पूछत होही भैया, हमला तो नहीं पूछय, एको ठन चाय ला नहीं पूछय। ओ दिन सड़हा दाल ला दे दिस, अउ का कथे, "रुक्मणी बाई, खा ले इसको," ऐसे कहत हे। मैं कहत, "दाई बोज ले, मोला नहीं बोजना," तहाँ सूंघे, मैं ओकरे सामने में सूंघे, मैं कहे, "एकदम ठीक बस्सात हे," मैं कहे, "नहीं ले जाओ मैडम," मैं कहे, "हमन अइसना खाना नहीं खान, हमन बने बने ला खाथन, ऐसे हमन ऐसे सड़ा गला नहीं खान," कके, हाँ, हाँ, नहीं, नहीं, पीछू में हे आगे, हाँ, हाँ, एक्सरसाइज करत हे निपोरी ह, हाँ, त अतका कन बोजबे त एक्सरसाइज करे के काय मतलब, कुछु मतलब हे? नहीं हे त, वही तो, हाँ, त महूँ मोटा हों त मेहनत करथों मैं, कतका मेहनत करथों त, हम